पंचायत, राजा भोजेरी सभा, आपण से भाई लाखन 1.25 लाख, भाई तो आनंद, सगारो तो कसळ, भाई सगा आपण से कसळ तो। गुरु गुरु सद्गुरु सेवालाल महाराज, वेळ वक्तीन वाट दकायवाळो याडी मर्यामा, सुकेम हारो करेवाळो, भुकेम बाटी करेवाळो, आणि आपणे महाराष्ट्र राज्यम 11.5 साल राज्य करेवाळो नायकराव हदुसिंग, जेन तम हम सेन वसंतराव नाईक साहेब ये नामेती ओळखाचा। गोर कुळीन किंचली जकुळी नायकण धर्मणी याडी, सामकी माता सोरी झलकारी, दी दनेर याडी भेने कार्यक्रम आमेली जकोणी नायक, नसाबी, हसाबी, गायसाय, सगासेळ, गणगोत, हरपळी रूपे मारी मारी से याडी भेनू येनू सेनून हर्द करन, म अश्विनी साहेबराव राठोड, जुनापूर, आणि सो अश्विनी संतोष पवार, जातेगाव, येनू सेनून जय सेवालाल। मारी याडी भेनो, संपूर्ण भारतेर माई गोरूर बोली भाषा, संस्कृती, रीती रिवाज, रूढी परंपरा, देव धर्म, भजे पूजन रीत, कतो वहिवाट एक छ, आणि वहिवाट कतो जीवन जगेर वाट छ। मनक्या जन्मेती मरेस ताई काई करेरो आणि काई करेर छेनी, ई हमार गोरूर वहिवाटेम छ। हमार गोरूर वहिवाटे आतरी आज वहिवाट, येतन्याम कुणसी जाते धर्मेर छीचा, पण हम समजन लेरे कोनी आणि समजन लिदे कोनी। हमार गोरूर इतिहास, वहिवाट कतीच लकोलकाय छीचा, तरी हजारो सालेती आजेस ताई जीवित छ, चालरो छ आणि चालेवाळ छ। अरे याडी भेनो, हमार गोरूर माई मनक्या जन्मेती मरेस ताई आणि मरेर बाद भी सीख देवाळ एक गोरूर वहिवाट छ। पण काही वाते न समजरवडीती हम हमारो वहिवाट खतम करेरो काम कररेचा। हमार गोरूर वहिवाट गीदेम छ आणि गीद लेरो काम हमारो छ। माटी माणसेर बी गीद छ, पण बाई बापडीर जादा छ। जेती गोरूर वहिवाटे माई जादाती जादा काम मारी याडी भेनेरो कतो हमारो छ। हमार गोरूर वहिवाट जन्मेती मरेस ताई सीख देवाळ वहिवाट छ। हम जन्मेती मरेस ताई काई काई कराचा। छोरा जन्मो तो नगारा वाजावाचा आणि नगारा करा वाजावाचा मालम छ? वर नंतर जाळावा धकावाचा। कारण आपण तिथेच्या कार्यक्रमामाई जाळावा कू धकावाचा। जना सुद्धा मारी याडी भेने गीद लच। वर नंतर जना होळी रच, होळी रोणा हम वरो धुंड कराचा। धुंडे रोणा सुद्धा हम सारी दन ड्रमेरी लेंगी लाचा आणि 4 वाजता फुळी माराचा। जना वत माटी माणस गीद लच। चरी चरिया चंपा वेल, जू जू चंपा लेरा ल, तू तू पूत घडावे लाल। सिकत सिकावत, सिके हात मळाव, सिके जेरी साज पोळी, घियास पोळी, मारो टोळी। वर नंतर जना थोडं मोठे हे जावाचं, फुळी घडाय तरी हे जावाचं। जना हम वर बोळ खायरो, वर सगाई करेरो, वाया बांधेरो आणि वायान जातुणा वर आंगड्या सांज घर हम वर गुरुरो डाक दाचा। जना सुद्धा तांडे माई नायक ना, कारभारी गायसाय वन सीख दच। कुळी आव, कुळी जाव, कुळी माई जोत सवाई। वर नंतर जना हमार तांडे मायरो गोरू माई एखादी मनक्या मर जावच, जना होटान सुद्धा हमार तांडे माई नायकने वनु घरे वाळेन सीख दच। पहाडे सरीको पडाव ढळक जावच, तमनेन हमनेन ओज वाटेन जायच, मुयेन बटी, जूतेन बाटी, आणि कन हम वन सीख दाचा, वनु घरे वाळेन। ताई, तमार कन 30 मिनिट छ। लोक मानवतारी वाती पुस्तकम लखाचा, पण हम गोरू जीवनेम लावाचा। वर नंतर हम दसराव कराचा, चोखो पुराचा, चोखो कत पुराचा? धडे मुंडा, म्हणजे घरे माई। आणि वर नंतर हम बालाजीरो भोग लगाडाचा। बालाजीरो भोग कत लगाडाचा? आंगणेर माई। हनुमानेरो रोट आंगणेर माई। पच मारी याडी भेनो मन को हमारा कुणसो घरे मायरो छ का आंगणे मायरो? वर नंतर हम मेरा दवाळी टाइमेन मेरा गीद लाचा। वर्षे दाडेरी कोट दवाळी याडी तोन मेरा, वर्षे दाडेरी कोट दवाळी बापू तोन मेरा। पण आजकाल मारी भेनू नेनू मेरा गीत सुद्धा आयनी। धावलो आयनी, हवेली आयनी, तीजेर गीत आयनी। मारी याडी भेनेना टाइम संपत आवगो। मारी याडी भेनेना लेंगी भुलागी, घटी परे गीत भुलागी। हम हमारो शेम भुलरीचा आणि लोकूर हरद रकाडून वरला घासरीचा। जत गोरूर वहिवाट छे की आज, पण आजच छेनी करन के लागीचा। तांडेवाळी शहरेम जाय लागी, शहरेवाळीरो चिकन म्हणून नाही वागे लागी। आणि वो जना तांडे माय लागी, आय लागी, जना तांडेवाळी वनूर देखन वरून आई करे लागी। मारी याडी भेनो, आता वेळ कमीच, जेती शेवटी एक महत्त्व वात बोलू। जर हमने हमार गोरू तार मळान जर सन्मानेती जीवन जगे भेणू, तो दुसरेरी वता रुसना वातेती मळा कोनी, पण सतावच लागच। हमार कन शे छ, वर फक्त जतन करेच आणि वर नुसार जीवन जगेच। आप लोकूर कोनी, आप फक्त हमारच झाला आणि हमारेच वहिवाटेन जर जीवन जग्या। अतरा आता विश्वास दूचू। जय सेवालाल। जय गोर, जय सेवालाल, जय मरेमा। गोर बेन बाई सगासेण गणगोतो, आपण गोर टीव्ही चॅनलेन सबस्क्राईब न किदे हणो, तो आपण रातळे रंगे पर या क्लिक करताणी बाजूती आयवाळ घंटी पर आपण क्लिक करो, कतो आपण सबस्क्राईब हे जायो। मार गोर बेन बाई सगासेण गणगोतो, एर आंगेर नवनवीन व्हिडिओ आपणेन मळती। जय गोर, जय सेवालाल, जय।